बीड़ो लीनो और धनजी खवास ने कहे, धना मारी घोड़ी ने श्रृंगार। तो दादे रे चढ़ने वास्ते काबरी घोड़ी। मूलजी दादे रे काबरी घोड़ी, बाबूजी राठौड़ रे कालवी घोड़ी और मेजी, हाँ, तेजे जी रे लीलण घोड़ी और रामदेव जी रे लीलो घोड़ो, महाराणा प्रताप रे चेतक घोड़ो, ऐ चीजों के अवतारी होया करे। ऐ अवतारी चीजों में तो दादे रे काबरी घोड़ी और काई तो दादो घोड़ी ने सिंगारावे और काई घोड़ी माथे जीण कसे और काई ढाल तलवार आपरी लेवे और काई बातां बण जावे। हो जी जननी जिणे तो और जननी, जननी जिणे तो, हो जी रे साजनी और का दाता का सूर। अरे नित रे जे माँ तू मांझड़ी, तू मती गमाजे नूर। ओ सती जी नार सूरा जिणे। हो जी सती, अरे सती जी नार सूरा जिणे रे बड़ भागण दातार। सत्यवान लक्ष्मी जी ने वा सारा मायने सा। ओ जननी जिणे तो तू चार जिणजे, जिणजे। हर मत जिणजे 40। हो 40 ऋण में भाजणा, बामें चारों ही 40। कवि कयो के जननी जिणे तो ऐसा जिणी और का दाता का सूर। नित रेजे माता बांझड़ी मती गमाजे नूर। नाम चाले सूरवीरां रो और दातारां रो। पली रा भैर जी हा भाटी। कयो करे के समदर किस्मत फटे गुर घटे ना ज्ञान, के जे भाटी भैर वेटे तो उलट पड़े असमान। एक समय भैर जी री मां सा कह रे भैरा, बेटी रा बाप ऊंट होवे तो ऊंट दियावे, हाथ रे में बींटी होवे तो बींटी दियावे, और तलवार बंदूक होवे जो तू मांगे जो दियावे, के मां रहीजे को। के रहीजे कोनी। बे मारो बखाण करे, उण टेम में रहीजे कोनी, हूँ चीज दियाऊं। तो एक समय मां सा कई के हरिद्वार गया। हरिद्वार गया, बठे कई के एक डाढी हारनी चढ़ावड़ी और भैर जी रा दूहा दे बैठे। तो मां सा झूल पड़ा वो आपरो जको काम कर पासा निकलिया तो मांय आवाज पड़ी कानां रे मांय। और बे भैर जी रो नाम सुणियो तो गया आप चलार बी गावण आळे खने। के रे भाई, तू हणे केरा नाम लेतो और केरा दूहा देतो? के मां सा जाणूं तो हूँ कोनी, लेकिन हुणी है के पली रा एक भैर जी नाम रा भाटी है और बे बड़ा ही दानी है। उण टेम के भैर जी पली रा क्या का गळे में आड़ होती खोल में दे दी। के मां सा के हूँ भैरे री माँ, तू आज मारे बेटे रा नाम, आज कठे रही है मारी पली, अरे कठे रह्यो है हरिद्वार, आज अठे तो ही बेटे रो नाम चाले, बा आड़ खोल दे दी। पाछा मां सा गांव में आया और गळो अडोळो देख्यो और भैर जी हमज गया, हाँ, मां सा आड़ के लिए आड़ दे रहे हैं। और भैर जी पूछ्यो, हमाचार बीजा पूछ के माँ, आड़ थैले में है, कठे धरी? के बेटा आड़ तो दिए ही। के आड़ दिए या केने दे रहे हैं? के बेटा एक हरिद्वार रे माथे एक डाढी बैठो थारे नाम रा दूहा देतो। के समुद्र किस्मत फटे गुण घटे ना ज्ञान, के जे भाटी वैर नटे तो उलट पड़े असमान, उल्टे में तो आड़ खोल दे दी। जणे वैर जी के माँ, ओ ये पुरुष मने आवे। तू केवे न माँ के ऊँट दी आवे, कणी कईं दी आवे, कणी दी आवे। जमीन दे दी थे, डबा डोलिया डोलिया दे दी। आ यूं दीजो है। तो के नाम केरो चाले? के जननी जिणे तो ऐसा जणी का दाता का सूर, के नित रेजे माता बांझड़ी मती गमाजे नूर। अरे जननी जिणे तो चार जिणजे और मत जिणजे 40। दो म्हारी बहना ही देखो काई करियो, पाणी रे स्टैंड माथे भेळी होगी। जणे आपस में हुक दुख पूछ्या के भाई थारे कित्ता टाबर है, कित्ता बेटा है, कित्ता बायो है। एक के म्हारे राम जी कृपा दो है, एक के म्हारे चार है। अब दो चार वाली पूछी दो वाला ने के थारा बेटा काई काम करे? के भाई म्हारो मोटो मोटो लड़को है तो पुलिस में नौकरी करे, ए छोटोड़ो म्हारो चबदी में पढ़े, ए भाई नौकरी लाग। अब दो वाली पूछ्यो चार वाली ने के भाई थारा बेटा काई काम करे? के म्हारा राम जी रा चार है। के काम काई करे? के म्हारा काम यो करे के दो मोटा मोटा जब जेल में, ए दो रे लारे पुलिस दौड़े, आठ चार पौर में जोड़ा पकड़ी जाएगी। जणे कह्यो के बेटा रा बरनाट उपड़े घर में होगी भीड़, के लोग जाणे होरा बापड़ा मड़ा मांयली पीड़। लोग बात करे सका फलाणे रे 11 बेटा वे तो 11 कसे खेत भागे बे, उरे जी जाणे जा पूछ रहा था। पीपो लार मेले आथणा ने खाली। बेटा रा बरनाट उपड़े घर में होगी भीड़, के लोग जाणे होरा बापड़ा मड़ा मांयली पीड़। 11 बेटा वे, घणा भाई वे, जणे काई करे? थान सिंह जणे भगवान सिंह काम कर ले, भगवान सिंह जणे चांद सिंह कर ले, चांद सिंह जणे भगवान सिंह कर ले। वो काम बठे रो बठे रहे। दो भाई वे जणे कहे, ओ आज भाई अठे कोनी, काम हगळे म्हारे माथे, मने करनो पड़े। और हारो दिन मला फिरे भटकता और करे ने घर में काम, के थापा थड़ियो होण लागो, तू बचाई राम। भूख लागे, ए साइड कटिंग करोड़ी, गले में गमछा घालो, मांड में खीसा पुड़िया घालो, दिन हैंग फिरता फिरे। काम एक करे, दूसरो ऊ कर ले, दूसरो ऊ कर ले, काम वो बठी पड़ी रही। भूख लागे दोपहर री घरे आवे, रोटी म्हारो बाप खड़ो, बाजार में रोटी कुण खड़ावे? दोपहर टाइम भूख लागे घरे आवे, आवे जब टाइम लड़े आपस में, ऊ के तू राबड़ी ज्यादा खा गयो, तू रोटी ज्यादा खा गयो, पे कुटीजण लागे, तो माँ बाप जाओ बीच में छोड़ाण, दो फटीड़ मारी लाग जावे। जणे कह्यो के हारो दिन मल्ला फिरे भटकता, करे ने घर में काम, के थापा थड़ियो होण लागो, तू ही बचाई राम। सास राबड़ी रा सासा पड़ा के लठो दो टी पैरा कोनी, आजकल में कपड़ो घणो बापर गयो। लठो दो टी पैरा कोनी, अरे ई चीज ने पूछ लो के लठो काई चीज, ध्यान ही कोनी। लठो और हमजे कोनी काई चीज वे, क्योंकि कपड़ो अनंत बापर गयो। लठो दो टी पैरा कोनी, मने सूट सिड़ा दो तीन। एक तो वहां वेगी पैंट ला दे, एक नूरी ला दे, एक बाणे में, अरे बापरी ने बड़े एक, हाँ, जींस ला दे, लारले जेबां वाली। अरे भाई, सास रा बेटा, हैं? हाँ, नहीं ना, बीड़ो लेवो सही ना करो, बीड़ो लेणो पड़े। लठो दो टी पैरा कोनी, सूट सिड़ा दो तीन, के छोरा छोरी केवण लागी, पापा ला दो टेरा लीन। अरे बेटा बाप 11 जवाइयां दर्जी थाऊं लुकतो फिरे और करो काई? जणे के छाछ राबड़ी रा सांसा पड़े, छोरा मांगे खीर, के पूनम चंद री बीनती, भैरव बाबा तू बंधाई धीर। ए माँ, काका रे घरे हाबू दोड़ो गार खीर बणे पर बनाओ। अरे काके रे भाई, हमारे दो, आपो 13 जणा, 11 थे दो मैं। कम से कम 3-4 किला दूध हो जणा जार हाबू दोड़ो मैं बाप रे। आ बात है, तो घणा बेटा हूँ कहीं कोई नहीं। और मूलजी दादो आप मार एक ही हा और आ दुनिया में नाम अमर कर गया, तो छत्री आपरो नाम अमर जरूर कर जाए। तो मूलजी दादो कहीं तो में घोड़ी रे माथे सवार हुए और कहीं तो बातों बन जावे। हो जी कड़ियो कसी कटार सूरवे, कड़ियो कसी कटार रे। हो जी कड़ियो कसी कटार सूरवे, कड़ियो कसी कटार रे, कोई सोल कटारो हाथ में फाटी के रे। बोले श्री मूलजी झुंजार की। उण टेम मूलजी दादो घोड़ी माथे सवार होया। जणे के कड़ियो कसी कटार सूरवे, कड़िया कसी कटार, के सोवन कटारो हाथ में, भाटी सिरदार रो राज। मूलजी दादो खिया भाटी हा। भाटी सिरदार रो राज। होया घोड़ी असवार बापजी, होया घोड़ी असवार, के गायां री पगडंडी घोड़ी ने तोड़ ली अंदाता ओ राज। अब घोड़ी चाले मगरे में 190, 95, 300 स्पीड रे में। कणी घोड़ी दादे माथे, कणी दादो घोड़ी माथे, मगरे में पूरा धुंधलू उड़े। जणे कयो, अरे आया बासनी माय बापजी, आया बासनी माय, के जाय धाड़े तीने लो मारियो अंदाता ओ राज। अरे गायां थाम ले भाई, गायां रे लारे धणी है। तो घोड़ी रे खेर में देखियो रे भाई, और कोई एक जणो आगे आयो, लारे बार आ रही है। उण टाइम खेर उठी और घोड़ी घूमी आडी, गायां रे आडी, और बा खेर मिटी तो एक लई। उण टाइम धाड़ी जैसिया देखो रे जया, बार आई पर लारे। जणे कयो के आयो जो गिर गाय, आयो नी, जाई तू पाछो जा परो। देख ले के 900 घोड़ा, 900 असवार, 900 ढाल, 900 तलवार है। अगर तने आडो नाख, अगर तलवार इन्हें खड़ी करो नी, तो ही म्हारी तलवार बचित रह जाई। छोटी उम्र है, आज दूध पीवणा दिन है, युद्ध बीजे करणा दिन आगे बढ़िया, हाँ, छतरी है, लेकिन थारे 17 साल री उम्र है, मूछ ही फूटी कोई ना जाए। ए तू वार चढ़ आ गयो, आयो जो जा परो, का भाइयों में कोई बैर है, जो हाथ झाल परो, तने गोली चाड़ म्हारे लारे मेल दिए। देख ले के 900 घोड़ा, 900 सवार है, 900 ढाल, 900 तलवार है, पाखड़ी खिंडाई, पासली बिखेराला। इतनी बात की तो कई तो दादे ने रीस नैणों आवे और कई धरती माथे कड़के आभे चढ़ती भड़के, आंखें जगे, पल्ली रा पूला जगे जो। और मूलजी दादे और आपरी तलवार कई तो म्यान ऊं बारे काढे और कई बातों बण जावे। मूलजी दादे कह रे धाड़ेती मान जा, म्हारी केवड़ी बात मान ले, ए गायां मने पाछी दे दे, धाड़ेती बात बहुत माड़ी है करे। आगे कई कोई मियो और भेळो रह्यो जेड़ा कई के काम धंधो करियो कोनी। और भाईड़ा कह रे बेटो, ओ कोई काम करे कोई धंधो, इने यूं करो, नारो करो या कोई काम बढ़ाओ। तो कह रे भाई, तू काम धंधो, के बंदे तो कदी काम करिए ही कोनी, काम नहीं करिया, नाराज हो। तो नारो कर दियो, पांच चार एक टिंगर, एर आप लारे एक बाड़े में झुपड़ी मंडा दियो, और पोते आ जाके दाणा दे दिया, गुदड़ा दे दिया, कनारे बेसाड़ दियो। अब जीमे जरा दाणा तो निवड़े, बाबा जड़ निवड़ गई। और मियाणी कह रे, बेटरा बाप मियां क्या टाबर भूखा है, और कठी कमावणे जा, दाणा बापरा, तो के जा के उधार लिया, के उधार लिए ही हगळा करो। पाछो दियो को ना, कोई देवे कोनी। तो के काई करो, के म्हारे पास जैसे जाओ कर म्हाने दाणा लार दे, तो आज के दाड़ो पक्का, के भले दाड़ो पक्का, चाहे चोरी कर, डाको डाल, कठी ला, म्हाने दाणा बपरा दे। अब शाम री टेम हुई, दिन बदियो, निकली बेटो आज कठे दाड़ो पक्का। तो घरूं निकलियो, देखियो भाई धान दाणो तो ज्यादा चौधरी रो होवे, और चौधरी रो घर देखियो। तो ला अपणो बाड़ के गळो काढ़ियो के दो किणारा लगे आ गया। किणार हमजो थे, भखारिया टाइप होया करता पहला टाइम। हमें तो क्यों के कमरों में नोखे, ज्यादा कर बोरियों में सेटिंग होवे। तो दो किणारा लगे आया और दिन बदी एक जुलती खोल पणो जार मैं देखियो किणारे ने खोल। एक बाजरी भरड़ो पड़ियो, एक पड़ियो मोठो भरड़ो। देखियो न्याल होया। बाजरी तो पीस पीस जीम और मोठो हाक बणा। आज मियोणी बहुत खुश हुई। अब मन में विचार करियो के घालो को हमें, खने सामान कई है कोनी, सामान तो खासो ले जाणो, रोजी रोजी ने एड़ा धाड़ा थोड़ी पकाई जे। देखियो दिन बदी टेम है, रात अंधारी, कुण बाप देखे, आ हुथण कद काम आए। का हुथण की उतार पणी, हेटे मुरचो रो गांठो लगा अपनी। एक भरली बाजरी और एक भरली मोठो। अब खाओ दिन हेटे उपड़िया करे क्या डील में मोड़ दी जा। और मन में विचार करियो, उपड़े तो कोनी, हमें माल तो तैयार पड़ियो और गाड़ी कोनी। जेड़े कई के बा घोड़की निगे आ गई, कोई एवड़ालो छोटूड़ी थी बाट कने भी निगे आ गई। ओहो, वाइकिल तो बाहर खड़ा है। जा अपनो जाए घोड़की ने घेर पणी लायो, ला पणी माथे बा मेल, बा होती जो के क्यों एक ही ढाल दी, एक ही ढाल दी। अरे मन में यो खुश के आज मियोणी बड़ी खुश होई, अरे धाड़ो परो पका ली। अब लारे ऊं दाखल दीनी। यो कई जितम चौधरी जागी। चौधरी लारे आवाज सुणी के बेट बाड़े में दाखल कहण दीनी। के आगे जा चौधरी, क्योंकि बई तो खनी राखे हमेशा। बई ले पणी निकलिया भाई, कोई ना कोई डांगरो आ गयो, दाखल कह दी। आगे देखे तो वा घोड़ी बेवे, घोड़ी रे माथे बे हलके कांई के पगड़ा। ए बेटे के घोड़ी माथे धड़ जावे और जूझ आयो कठे। क्योंकि माथो दीसे को तो पजामो। देखियो, जेड़े कांई के बो मियो निगे आ गयो। का चौधरी कह रहे, चोर, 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 का मियो ढोका दरिया बड़ गयो तो घरे। बा घोड़ी कांई किनी गी और आ बड़ गयो घरे। अब घर में जावे को कर, लारे झूंपड़े लारे लुकड़ू गो। अब मियाणी सूती आंगणे रे बीचे माथो डाळी हुती तारा गणे। ए बेटी अखाणा केवे के रात की अधरात मियां बीं ने पूगा। मन में जाणे लारे आवड़ो पण आवां को कर। बड़े थोड़ी ताळ वे के रात की अधरात मियां बीं ने पूगा। देखी बेटी ने ठा कोई पड़ी, पाछो को तो खरी। का पाछो कयो के पूगा पूगा की करे, मैं तो पिछोकड़ा ढूका। का मियाणी के भलो मियां भल, भाई चोखी बात हुई, भलो मियां भल। का पाछो के हूथण री गदी दी गल गई, हूथण के घोड़ की बात ही रहेगी। हाँ, के भलो मियां भल के हूथण री गदी दी गल। के जा रे नी पूता के लारे रह गया, ठीक है, दो जूता मने कमड़ी ला दे घर में पड़ा। जरा मूंजी दादे कह्यो, बेटा बाप धाड़े तक इस्तेमाल होया करे, तुम्हारे गायां दे दे पाछे के दूं कोनी। तो दादे कांई तो आपरी तरवार म्यान बारे निकाले और कांई तो आपरो शीश खुद काट और कांई घोड़ी रे मुख में झलावे और मूंजी दादो कांई तो धड़ूं और लड़े और कांई बातां बण जावे। हो जी जिण दिन कृष्ण जलमियो, हो जी जिण दिन कृष्ण जलमियो, यो रे काट्यो पृथ्वी कलंक। हो रे वर्ण छत्तीसा यूं फिरे, भाटी कुल जादम निकलंक। ए धणी मारा रे, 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 रे। कवि कहे कि जिण दिन कृष्ण जलमियो काट्यो पृथ्वी कलंक, तो वर्ण छत्तीसों ऊपर एक कुल जादम निकले। तो मूलजी दादो भाटी वंश और कांई आपरी तलवार निकाले और कांई शीश काट घोड़ी रे मुख देवे रे कांई बातां बण जावे सा। हर जीवनी भुजा से कांवर शीश ने भल काटे। अरे जीवनी भुजा से दादो शीश ने भल काटे। ए डावड़ी भुजा में कांवर शीश ने खेलावे। डावड़ी भुजा में दादो शीश ने खेलावे। हो। वाह भाई, गुरु कृपा साउंड, क्या बात है, आज तो रंग लगा दिया। जय हो। अच्छा, आज का ये प्रोग्राम श्री अम्बासर गांव खेतू सिंह जी गहलोत साहब के रावले और घर प्रतिष्ठा रो जागरण है और सभा विराजमान है और हमारे आज साउंड सुविधा गुरु कृपा साउंड सिंध गुरु भाई जी ताराचंद जी, धन्यवाद याने। और हमारे आज से ऑटो पेड पर, याने तो हगळा ही जाणे है, क्योंकि सीताराम दादा आगे घणा ही रेवड़ा है। प्रेम जी सैन नोखा गांव से। और कीपैड माथे, ऑर्गन माथे संगत कर रहे हैं स्वरूप जी अंसार, और ढोलक पर सहयोग कर रहे हैं हमारे देवू जी सारोदा। और हमारे आज के विशेष बाल कलाकार नरपत नागौरी और उनके पिताजी साथ में फूलाराम जी भार्गव, बहुत ही अच्छो प्रोग्राम रह्यो। और हमारे और भी सज्जन बिराजे हैं और आ दादे री कथा गावण आळो आपरो टाबर छोटो सी हूँ लालचंद राणा गांव आदा। और कोई तरह री गलती वे तो घर रो टाबर जाण क्षमा करिया। बोले श्री मोरजी झुंजार की। उण टेम धणी ने रीस आ जावे, जणे कयो, इतरो कयो सूरे ने रीस नैणा आई है, धरती माथे कड़के, वा अबे चलती भड़के, आंखें जगे दादे रे पल्ली रा पूळा जगे जो। और आपरी तलवार ही जका म्यान ऊं बारे करी। जणे कयो के जीवणी भुजा सूं शीश ने काटे, खुद रो शीश हो जीवणी भुजा ऊं काटियो और डावी भुजा में कंवर शीश ने खेलावे। शीश काट कंवर घोड़ी रे मुख देवे। घोड़ी रे मुख में शीश झलायो और घोड़ी ने कयो के सुण मारी घोड़ी, आ भोम पराई है। म्हारो शीश है जो ई धरती स्पर्श नहीं होणो चाहिए। जे हो गयो तो म्हारो सत हार जाऊंला। और म्हारो शीश है जो थारे मुख में राखणो है, और म्हारो शीश म्हारे जलम भूमि लेणो, माता री गोद में जा देणो है। तो देखो सूरवीरां रे सूरवीर घोड़िया, तो घोड़ी रो मुख झलायो। अब दादो कांई तो धड़ सूं और रण में जूझे और दादो कांई तो बुरी तरह हूड़ करे। हमें आगे खेलड़ो झले तो दादे रो और घोड़ां ने और बे सिंधिया ने कांई तो मूलजी दादो युद्ध में पराजित करे और कांई बातां बण जावे सा। हो जी साधु शब्द परखिए, हो जी साधु शब्द परखिए, और बिखो पड़्या धरी नार। हो रे सूराई जद परखिए भाई, रण बाजे तलवार। कवि कहे के साधु शब्दां पारखी, खाली भगवो पहरणा कांई कोई, भगवो तो 40 मीटर घणो ही आवे। साधु शब्दां पारखी और बिखो पड़ियो घर नार। एक कोई म्हारी धर्म बहन है, आपरे घरवाले ने रोजीना कहती के थे नी, साई सता थारे कांई होगी तो हूँ सती हो। तो देखो आयो तो झांसी, एक दिन पैकड़ बोल गयो और देराण जेठाण तकड़े बैठे, ले भाई तू रोजीना कह कहती सती हो। के भाई यहाँ तो उनाळो है, आगी तपती घणी पड़े, हियाळे में। तो वही कोई नी, जणे के साधु शब्दां पारखिए बिखो पड़ियो घर नार। सूराई जद पारखिए भाई रण बाज्यो तलवार। परण्या तने पारख्यो के धोळी आंख घणी, लेण देण में समझे अन्न में नजर घणी। तो मूलजी दादो अब रण रे में पारखीजे और कांई तो सिंधिया ने खत्म करे और कांई रण में तलवार गूंजे, कांई पड़पड़ाटा मारे और कांई तो बातां बण जावे। हाय, अरे धड़ सूं रे काम रे तो मूलजी भले लड़िया। बोले श्री मोर जी झुंझार की। जणे कह्यो, अरे धड़ सूं कंवर मूल जी भले लड़िया है। धड़ ऊं लड़िया मूल जी। दादो कह्यो के खुद रो शीश पेला काट घोड़ी मुख झला दियो। और दादो आप खुद धड़ ऊं लड़िया। जणे के धड़ सूं कंवर मूल जी भले लड़िया है, ढाल तलवार बठे बरछी भाला चाले, छोटी कटारी बेदी कुरला करे है। भादी री माता रो रथ ऊपर डोले है। और 900 असवारों ने कंवर बेड़ू में रलाया, 900 घोड़ों ने कंवर बूझे कोठे कीना है। कठी घोड़े रो पूंछड़ो बळियो, कठी कानड़ो बळियो, कठी हींगड़ो बळियो। और दादे बुरी तरह हूड़ करियो, 900 असवारों ने खत्म करिया। रकत रा खलाट नदियां रळता बेवे है। भादी री माता रथ ऊपर भले डोले है, मूल जी कंवर री बड़ जीत भले होवे। तो दादो 900 सिंधिया ने खत्म कर दिया, तो ही बे तरवार भी चाले। उण टाइम डोकरी ऊपर आवाज लगाई, रे मूला, थारी जीत होगी है, थारी जीत होगी है, थे थारे दुश्मन ने खत्म कर दिया है। और अब थारे पास में टाइम कम ही है। और थारी घोड़ियां ने अन गायां ने टोर ले और गायां ने भळा। उण टेम मूल जी दादे आपरो खांडो रोक्यो और काई तो कर ने किलकारी गायां ने टोरे है और काई तो गुजरी ने जाय बीकानेर गायां भळावे, काई बातां बण जावे सा और काई गायां ढीकती बजावे और काई बातां बण जावे सा। हो। हरे करे ने किलकारी कंवर गायां ने भले टोरी। बोले श्री मूलजी झुंजार की। जणे कह्यो, अरे भाई कर ने किलकारी, कर ने किलकारी कंवर गायां ने भले टोरी है। चालो मारी गौ माता भोम पधारो नी, भोम पधार थारा बाछड़िया चुंगावो नी। तो मूलजी दादे गायां ने हेलो हेल टोरी और जाय बीकाणे गुजरी ने हेलो मारियो और बाखले में गायां बड़ी और टोकरियां हेंदी लागी, टोगड़ियां गायां रुदन करियो। उठे मूलजी दादे हेलो करियो के उठ बाई गुजरी, तू बारे आवे नी। तो आवाज सुणी गुजरी, देख्यो रे मारो भाई मारी गायां ले आयो और राजी खुशी आ गयो। मूलजी दादो आपरी माता रे एक ही लड़का हा। और तो गुजरी हरखा कोडो निकली बारे, के आवाज सुणी। जणे कह्यो, उठ बाई गुजरी, बारे आवे नी, बारे आय थारी धेन ने संभाले नी। भूली चूकी है तो बैन मने और भळावे नी, और बारे आय थारा बाछड़िया चुंगावे नी। तो गुजरी बैन बारे आई, बारे आर देखे तो घोड़ी रे माथे धड़ और शीशो जो घोड़ी रे मुख झालड़ो। उण टाइम देखता गुजरी काई तो आंख्यां में आंसू चालण लाग जावे। और गुजरी मूलजी दादे ने अब काई तो बिड़दावे और काई बखाण करे और काई बातां बिड़दावे सा। ए, अबार पैसा देर गया नाम है रामदयाल जी का रामदान जी, रामदयाल जी। अच्छा, 100 रुपया रामदयाल जी देशनोक वारी तरफ से श्री मूलजी दादे रे कथा पर सप्रेम भेंट है। मूलजी दादो यांरी मनोकामना पूर्ण करे और हमेशा सहयोग राखे, माँ करणी यां पर कृपा राखे। बोलो श्री मूलजी दादे की। तो गुजरी बैन बारे आवे और देख भाई मूलजी दादे ने और भाई ने देखे तो काई आंख्यां में आंसू आवे और काई रोती रोती भाई ने केवे, काई बातां बिड़दावे सा। हर दिन के सूरवा, दिन थारी माता जी ने रे। ओ सूरवा रे। हर दिन रे सूरवा, दिन थारी माता जी ने रे। दिन थारी जरणी ने रात, अरे भला रे जगतो बाटिया। तो बैन गुजरी बारे आई और देखी उण टाइम घोड़ी रे माथे धड़ और शीशो तो घोड़ी रे मुख झालो, आंख्यां में आंसू आ गया। धिन रे सूरवा, धिन रे सूरवा, धिन थारी माता ने भलो जलमियो, तू भाटियों रे वंश में आज म्हारी गायां लेर आयो। जणे कह्यो कि आज भूखा चुंगाया थे म्हारा बाछड़ा, आज तू 9 दिनों म्हारा बाछड़ा ने पाछी हागी मावस चुंगाई है। भूखा चुंगाया म्हारा बाछड़ा थे, निभायो हिंदू रो धर्म। हिंदू रो धर्म है, अगर बसर में क्यों लड़ाई हुई जावे बाई चांस, अर आपां कान ने लट्ठा पड़ जावां, हामलो के थारी गाय में थपड़ ना पाई, तो बावणी बेकार है। बादशाह 9 रोजा लेवतो और माँ भवानी जार कंठ पकड़ पर सात खंड हवेली, बई रे माथे जार ऊंधो लटके, सब्जियां दुकान आगे केला लटकाओ आगे डोरी में घाल, जो ऊंधो लटकायो। जणे कहे नी कि कोप होकर माँ दुर्गा फरमावे, पीर मना जो तेरा प्राण बचावे। देख ले 9 लाख संगत तेरा भख लेवण को आई है। उण टाइम कह देखियो बे पार पड़े तो कोनी। जणे के आज भवानी तेरे आगे पीर कांई पैगंबर भागे, मोटा मोटा है नी बे अबे गया। आज भवानी तेरे आगे पीर कांई पैगंबर भागे, एक पीर म्हारे आडो नहीं, मैं कछु नहीं संकलाई, थे मोटो तो कोई है ही कोनी। अरे बेटा बाप होवे कोई को ब्रह्मांड के रचायो, ई ब्रह्मा विष्णु महेश ने पैदा केण करिया, मैं आज भवानी तो करिया। बीऊं जा टक्कर लेवे जण तो भाई यही बात होई। जणे कह्यो, 9 रोज छुड़वाई भवानी कसम खुदा की कढ़ाई। और गाय गाय को सैंसो छुड़वाणी वे के थारी गाय माँ, हमें मने मारी मती ना। जणे के गाय गाय को सैंसो छुड़वाणी, क्रोध शांत भई माँ आद भवानी। माँ रो क्रोध शांत हो गयो, मारने गई थी, लेकिन वो गाय बण गई के माँ थारी गाय हूँ। उण टेम माँ रो क्रोध वो शांत हो गयो, क्योंकि आगे गाय बण गयो। तो गाय बण जाओ ने बेद रे बाद रे में हिंदू धर्म होई है। हिंदू आपां गाय ने एक माता रो दर्जो दियोड़ो, वास्तव में गाय माता है। और गाय री बेड़ी में आपां तिरा। तो बस रे में क्यों बाई चांस लड़ाई हो जावे और थप्पड़ ठोक के दे, बाप जी थारी गाय हूँ, तो वीर माथे थप्पड़ नहीं पावण, जे पाछी बात आप धर्म नष्ट हो जावे। उण टाइम कहते हिंदू रो धर्म निभायो है। और अब मने ध्यान है कि थारो शीश कटे तू देव तो होसी। जणे कह्यो कि किसी धरा में थारी देवली और किसी धरा में होसी थारो थान। और को रे एनाण थारे दादा नाना ने पूजीसी, मने दे दे साचोड़ा एनाण। तो मूलजी दादे रो नानाणो कठे हो कि आप रिड़मसर खा रियो नी हो, जको फलोदी तहसील रे में। पातावत में हो। मूलजी दादे नानाणो रिड़मसर खा रियो पातावत रे में। जणे कह्यो कि ऊंचोड़े मगरे पर म्हारी होसी देवली। आज भी दादे रे थे मगरे जाओ, गांव तो लारे बसड़ो क्योंकि वचन होया। और दादे री देवली ऊंचे मगरे माथे, ऊंचोड़े मगरे पर म्हारी देवली और जन्मभूमि में होसी म्हारो थान, म्हारे जन्मभूमि में बठी म्हारो थान होय। भाले री अड़ियां से म्हारे नानाणा पूजीसूं। तो मूलजी दादे रे नानाणे बठे भालो पूजीजे। कठे? के रिड़मसर खा री। भाले री अड़ियां से म्हारे नानाणा पूजीसूं, ए है म्हारा साचोड़ा एनाण। तो मूलजी दादो गुजरी ने गायां भळाय और घोड़ी पाछी घूमी कट कर, अपर अटकर की क्या बीकानेर साइड में रह गयो। सीधी गई रिड़मसर खा री है और ढाणी आगे खेजड़ी होती। तो खेजड़ी रे खने आपरो भालो फेंक्यो, भालो रुप्यो और हेलो करियो मामे जी ने। मामे जी रे आपरे बहुत ही प्रेम हा, क्यों एक ही भाणजो और नानी सा रा लाडला। और कह्यो के मामा सा, ई खेजड़ी कने म्हारे भालो रोप्यो और थारो भाणेज भाटी मूलो बोले खेतड़े आलो। इतरो कह परो और घोड़ी घूमी पाछी। घोड़ी पाछी घूमी ने कोई बनावटी बात कोई नी। घोड़ी पाछी घूमी तो घोड़ी रे हवारे फटके, मतलब घोड़ी और अटे कोई खेजड़ी, तो बा खेजड़ी आडी पड़ गई, आज मौजूद पड़ी है। अब बोलो घोड़ी री कांई स्पीड होनी चाहिए। घोड़ी खनकर निकली रे उवरे हवारे, मतलब खनकर पास होते हुए खेजड़ी आडी पड़ गई। तो घोड़ी री कोई सीमा क्या के सूरवीर, सूरवीर घोड़ी आवे। बठे भालो पूजीजे, अब मूलजी दादो कांई तो आपरे गांव खेतड़ो आवे और मासा ने हेलो कर और परोळा के कांई घोड़ी हिस करे और कांई हेलो करे, कांई बातां बण जावे सा। जी आया जन्म भोम में, और जरणी ने पुकार। उठ मारी जरणी बाहर पधारो, मने रंग राग से घर में पधार। और माता जरणी बाहर आया, और देख कर लाल ने वे डाडोड़ा घबराया। माता जरणी बाहर आया, देख लाल ने डाडोड़ा घबराया। माता जरणी बाहर आया। हो! तो माता जरणी बारे आवे, जणे के उठकर जरणी बारे आया और देख परा लाल ने घणा घबराया। आवाज सुणी जणे देखे रे मारो लाल युद्ध जीत परो और राजी खुशी आ गयो। तो माता जरणी ज्यों बारे जावे तो घोड़ी रे माथे धड़ और शीश घोड़ी रे मुख, वो शीश बोले। जणे के माता जरणी उठकर बारे आया, देख परा लाल ने घणा घबराया। धिन रे सांवरा कुदरत थारी, मारे एक ही जायो जने तू लेवण आयो है, और इण बिध मारो वंश कियां बधेला। तो माता आ बात कही तो मूलजी रो शीश हंसकर बोलियो और माता ने काई केवे, सांवरे ने दोष माता, घरे हुयो है, म्हारो जन्म छत्री रे घरे हुयो है। और माता, मैं गायां रे वास्ते शीश कटायो है। और ना लजायो माता थारे मैं दूध में, और ना भायां में कोई मैणो लगायो है। आज भाटी वंश रो नाम मैं अमर कर आयो हूँ। दूधली रे गायां भळा बींरा बाछड़िया चुंगार आयो हूँ। और माता, थारो लाल आज अमर हो गयो है। तो के बेटा, म्हारो वंश, जणे कह्यो के काके रा बेटा भाई दो है और म्हारी देवली निकले उणूं लार में बसा दी और दूणा चौगणा कर दूं। तो मूलजी दादो 17वीं शताब्दी में होया और घणी टाइम ही कोई नी, आज दो भाइयों रो परिवार है, आज हजारों माथे घर है। आ मूलजी दादे की कृपा है। तो मूलजी दादे कह्यो माता, अब आ कथा संपूर्ण होवे। मूलजी दादे कहे माता, म्हारी चांदणी बारस रो मेळो लागेला और ऊजळो देव मैं मूलजी झुंजार केवाऊंला और गमियोड़ो गाय भैंस बकरी जो भी धन है मैं लार दूंला। और ए म्हारा वचन है। और मूलजी दादे री कांई तो देवली प्रगटे है और कांई सेवक सुगन सिंह जी दादे री कथा गावे है, कांई बैठोड़ी सभा होड़े, कांई बातां बण जावे है। अरे ढोल रे डाके से कोई घर में बजाया है, लोक रा देवी देवता पुरुष बसावे है। ढोल रे डाके से ने घर में बजाया है, इंद्र लोक रा देवी देवता पुरुष बसावे है। ऊंचे मंजले मूलजी जी देव हो गए। बोले श्री मूलजी झुंजार की, बोले भादरिया मात की, बोले बायण मात की, बोले श्री मोर मुकुट बंसी वाले की। तो मूलजी दादो इस्तमार जूझिया, आज धणी रो नाम अमर है और चांदनी बारस रो मेळो लागे है भादरे रो, और अच्छी तरह रो बड़ो बड़ा जागण लागे बठे मगरे रे माथे, और दादे रो बहुत ही भारी परचा है। और कथा में कोई गलती हो तो घर रो टाबर जाण क्षमा करिया। बोले श्री मूलजी दादे की। जय हो।